हनेबहःम्ह मुँज्या नायः भाजु मनरत्न शाक्यजु, अले नेवाः मोर्चाया, मुक्ति मोर्चाया नायः पवनमान श्रेष्ठजु, अले थन झायाच्वनादीपिं सकसितं ज्वजलपा। दकलय् न्हापां नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितियात थौंया थ्व ज्याझ्वः ग्वसाः ग्वयादीगुलिं जिं चाहिँ सुभाय् देछानाच्वना। झीसं नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितिं त्वाःत्वालय् वनाः चाहिँ झी नेवाःतय्त सचेत यायेगु, संगठित यायेगु ज्या यायेमाल धकाः धयाच्वनागु तःधंमछि हे दये धुंकल। आः थौं बल्ल थ्व ज्या सुरु जू थें च्वं। अय्जूगुलिं आः नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समिति खालि धोखबायु चाहिँ छगू क्वथाय् जक च्वना मच्वंसे आः त्वालय् त्वालय् चाहिँ पूंगु, क्वहां वनीगु, न्ह्याः वनीगु अभियान सुरु यानादिल। उकिया लागि स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समितियात जिं सुभाय् देछानाच्वना। अले थौं झी सकसियां चाहिँ स्यू, झीगु देश तसकं हे स्यन। अले थ्व देश चाहिँ मस्यंगु ख्यः धइगु हे मरु का। छिं न्ह्यागु हे ख्यलय् स्वयादिसँ, थ्व देश चाहिँ तसकं हे स्यने धुंकल। देश दुने स्वयादिसँ अथवा देशं पिने स्वयादिसँ, विदेशं चाहिँ झीगु देशयात चाहिँ गु किसिमं थुइकाच्वन। झी विदेशय् पिहां वंपिं झी सकसियां स्यू। झीगु नेपाल धाल कि, नेपाली धाल कि, झीगु इज्जत धइगु हे मरु। झी थुलि क्वय् कुतुं वने धुंकल। पिने विदेशय् वंपिं झी नेपालीत न्ह्याम्हस्यां हे नुगः ख्वय्काः छगू चाहिँ अपमानित जुइकाः चाहिँ झी थःगु देशय् वयेमाल। थ्व फुक्क छाय् जुल? झीगु देश छाय् स्यन? थुकिया मू कारण खः, झीगु देशया चाहिँ सरकार स्यन। झीगु देशया सरकारं थ्व देश दय्केत गुबलें हे मस्वः। इमिसं खालि चाहिँ छु ले धकाः धाःसा थः चाहिँ व्यक्तिगत यानाः जीकेगु। इमिसं इमिगु ध्याउना थुके हे जक वनाच्वंच्वन। गय् यानाः घुस नयेगु, गय् यानाः भ्रष्टाचार यायेगु, गय् यानाः चाहिँ धिबा मुंकेगु। इमित चाहिँ झी चाहिँ तताकेहेँपिं अरबय् वनाः चाहिँ झ्यालं तिंन्हुयाः चाहिँ आत्महत्या याये मालाच्वंच्वन। इमिसं अन छु छु दुःख सियाच्वन व छुं हे मतलब मरु। सरकार स्यन, स्वयादिसँ नि सा। अले आः थन पार्टी नाप स्वापू दुपिं पासापिं नं यक्व दइ। तर झीसं वासः धइगु खायुसां नये हे माः। झीसं धाये हे माः, सरकार छाय् स्यन धाःसा पार्टी स्यन, स्वयादिसँ। पार्टी स्यंगुलिं यानाः चाहिँ सरकार स्यंगु खः। हला? अले पार्टी छाय् स्यन? पार्टी छाय् स्यन धायेबलय् थ्व पार्टी छगू जातिया पार्टी जुल। साम्प्रदायिक, जातिवादी, ब्राह्मणवादीतय्गु चाहिँ पार्टी जुल। छिं कांग्रेस पार्टी धयादिसँ, कम्युनिस्ट पार्टी धयादिसँ, 101 छिपिं जातिवादी, छिपिं साम्प्रदायिक, छिपिं चाहिँ शोषकतय्गु चाहिँ, ब्राह्मणवादीतय्गु चाहिँ पार्टी जुयाबिल। आः थ्व जुल आःया यथास्थितिया बयान, स्वयादिसँ। थन यथास्थिति बयान यानाः छुं नं ज्यालगे मजू। थ्व ला खालि झी छगू पसलय् च्वनाः चाहिँ गफ याये थें जक जुल। थौं झीत मालाच्वंगु गफ मखु। झीत मालाच्वंगु छु ले धकाः धायेबलय् थ्व देशयात हिले माल, थ्व देशयात भिंके माल, स्वयादिसँ। आः थौं थ्व विशेष यानाः चाहिँ थौं नेवाःतय्गु चाहिँ थौं थ्व बालय् वयाः झीसं थ्व मुँज्या यानाच्वनागु। अय्जूगुलिं झी नेवाःत धइपिं गज्याःपिं झीसं चाहिँ सीके माः। का छिकपिन्सं धाये फु ला नेवाः धइपिं गज्याःपिं? नेवाः धइपिं छु? धात्थें काथरया खः ला? धात्थें राजनीति नाप छुं चाहिँ च्यूताः हे मरुपिं, राजनीतिइ छुं वास्ता हे मरुपिं खः ला? का धयादिसँ। जिं स्यू, थन विपिन दाइ छम्हस्यां धाये फइ, मेपिन्सं धाये फइ मखु। थुकिया लिसः मेपिन्सं बी फइ मखु। थुकिया लिसः जिं बी फु, थुकिया लिसः विपिन दाइनं बी फु। नेवाः धइपिं गज्याःपिं धकाः धइगु। जिमिसं नं थःपिन्सं चाहिँ न्यनातःगु ला छिकपिन्सं नं दयेफु। तर जिमिसं चाहिँ भोगे याना वयागु, जिमिसं चाहिँ खना वयागु छु ले धकाः धायेबलय् झी नेवाःत धइपिं एकदम हे राजनीतिक प्राणी। थौंकन्हय्‌पिन्सं छु ले धाःसा नेवाःत धइपिं राजनीतिक प्राणी हे मखु, राजनीति नाप मतलब हे मरु, छिपिं राजनीति धाल कि बिस्युं वनीपिं धकाः धाइ। अथे खः ला ले धायेबलय् मखु। सत्य तथ्य थ्व मखु, थ्व वास्तविकता मखु। झी नेवाःत धइपिं राजनीतिक रूपं तसकं हे सचेतपिं, नेपालय् दकलय् सचेतपिं हे नेवाःत खः। थुकिया चाहिँ दक्व माः ला छिकपिन्त? नेपाली कांग्रेस सुनां दय्कल? गणेशमान, स्वयादिसँ। नेपाली कांग्रेसय् थौं तक नं गणेशमान थेंयाम्ह वीर, गणेशमान थेंयाम्ह छम्ह चाहिँ इमानदार, छम्ह निष्कपट, छम्ह निडर नेता चाहिँ नेपाली कांग्रेसय् आः तक पिहां वःगु मरुनि। अले नेपाली कांग्रेस संस्थापन याःम्ह मुख्य मनू छम्ह नेपाली झीगु गणेशमान खः। अथे तुं कम्युनिस्ट पार्टी सुनां दय्कल? कम्युनिस्ट पार्टी ला मुक्कं हे नेवाःतय्सं दय्कल। आः धयादिसँ सा, नेवाःत छु राजनीति नाप छुं हे च्यूताः मरुपिं ला? मखु। थ्व छिकपिन्त जिं दक्व ब्यु। धइगु माने झी नेवाःत एकदम हे राजनीतिक रूपं सचेतपिं, एकदम हे चाहिँ राजनीतिक प्राणी। अले तर थौं झी छाय् लिमलय् लानाच्वनी? थौं झी राजनीतिपाखें छाय् चाहिँ झी अलग अप्वः लानाच्वनी धायेगु बखतय् थौं राजनीतिक पार्टी धइगु, थौं राजनीतिक ख्यः धकाः धइगु नकतिनि धयाथें तुं छगू भाषा, छगू वेश, छगू भेष, अले जिमि नेता, जिमि देश धइगु पति थौंकन्हय् स्थिति जुयाच्वन। झी थुकिया विरोधी खः। झीगु देश छगू भाषा मखु, बहुभाषा खः। झीगु देश छगू भेष मखु, तःगू मछि खः। अले झीगु देश जिमि नेता मखु, थन झीत माःगु धकाः धइगु झीगु जनता, नेपाली जनता चाहिँ धाइगु पति, जनताया लागि ज्या याइगु पति जुइमाःगु दु। अय् धइगु माने झीत छगू जाति, छगू भाषा, छगू चाहिँ थ्व सम्प्रदाय, ब्राह्मणवादी पार्टी झीत चाहिँ मयः। व जूगु कारणं यानाः झीसं चाहिँ इमानदारपिं यक्व झी नेवाःतय्सं चाहिँ कांग्रेस पार्टी त्वःते माल। गणेशमानं हे कांग्रेस पार्टी त्वःते माल। अले झी यक्व इमानदारपिन्सं कम्युनिस्ट पार्टी नं त्वःते माल। अले थौं राजनीतिक ख्यः चाहिँ भ्रष्ट, साम्प्रदायिक, जातिवादी, छगू भाषा धाइपिं, छगू धर्म धाइपिनिगु चाहिँ ल्हातय् लाः वनाच्वंगु दु। इमिगु चाहिँ यःथें यानाः म्हितीगु पति ख्यः जुयाच्वंगु दु थौंयागु स्थिति। अले अय् जूबलय् छु जुल? पार्टी स्यन, सरकार स्यन, देश स्यन, स्वयादिसँ। अय्‌जूगुलिं देश भिंकेगु खःसा आः जिं छिकपिन्त धायेमाःगु, छिकपिन्त जिं इनाप यायेमाःगु छु ले धकाः धाल धाःसा, आः झी नेवाःतय्‌सं हाकनं झी गणेशमान जुयाः पिहां वये माल, झी पुष्पलाल जुयाः चाहिँ पिहां वये माल, झीसं राजनीति याये माल। छाय् धाल धाःसा राजनीति चाहिँ स्यंगुलिं यानाः थौं झीगु देश स्यन। आः थ्व देश दय्‌केगु खःसा, आः थ्व जनतां चाहिँ सुख सीकेगु खःसा, आः झी नेवाःत गुपिं कि एकदम मेहनती, इमानदार, एकदम निडरपिं, मग्याःपिं, अले मग्याःपिं खः धकाः धयागु छिकपिन्सं नं स्यू, 46 सालय् गुलि चाहिँ झी नेवाःत शहीद जुल। 62-63 लय् गुलि नेवाःत शहीद जुल। अले झीसं 7 साल, 8 सालय् वनाः स्वःगु धकाः धाःसा मेपिं खँ मदइ, झी खँ मदइ, जुलुस वइ, स्वयादिसँ, सडक जाय्‌क जुलुस वइ, फुक्क नेवाःत। खँय् बरमत मखु। 7-8 सालय् थनया जनता, सय्‌कडा 90 थनया जनता धयागु चाहिँ नेवाःत हे खः। अले जुलुस वइपिं नं फुक्क नेवाःत हे खः। सडक जाय्‌क जुलुस वइ, एकदम चाहिँ कथि यानाः वःपिं पुलिस नाप चाहिँ एकदम चाहिँ भिडे जुइ, एकदम ल्वइ। तसकं मग्याः थन च्वंपिं चाहिँ नेवाःत, स्वयादिसँ, न्हापाया इतिहास कनौ। आः देश स्यन, झीगु चाहिँ जनता तसकं दुःख सिल। आः छु याये माल धाल धाःसा, आः झी हानं गणेशमान जुयाः, पुष्पलाल जुयाः झी पिहां वये माल। झीसं आः हानं चाहिँ न्हूकथं चाहिँ राजनीति याये माल। आः राजनीति यायेगु धकाः धयागु कांग्रेस पार्टीया लागि, कम्युनिस्ट पार्टीया लागि मखु। आः झीसं राजनीति यायेगु लागि धयागु देशया लागि, अले देशया लागि झीसं राजनीति यायेगु खःसा, झी नेवाःत जूगु कारणं यानाः न्हापालाक झीसं झी नेवाःतय्‌त सचेत यायेगु, संगठित यायेगु स्वये माल। आः थन पवनमानजी दी, आः थन मनरत्नजी दी, वय्‌कःपिं निगू पार्टीयापिं थन दी। आः झीत माल च्वंगु कम्युनिस्ट पार्टीया लागि, संघीय समाजवादी पार्टीया लागि मखु। आः झीत माल च्वंगु धकाः धयागु देशया लागि ज्या याइपिं, अले झी नेवाःतय्‌गु हक हितया लागि ज्या याइपिं। अय् धयागु माने आदिवासी जनजातितय्‌गु हक धइगु ला नि। अय् धइगु माने झी समस्त चाहिँ झी नेपालीतय्‌गु लागि थन चाहिँ ज्या यायेमाल च्वंगु दु, अथे ज्या याइपिं नेता माल च्वंगु दु। पवनमानजी नं पार्टी सिबें च्वय् थाहां वये फु ला कि मखु, मनरत्नजी नं पार्टी सिबें च्वय् थाहां वये फु ला कि मखु, छिकपिन्सं चाहिँ थ्व बिचाः यायेमाल। थौं पार्टीत साम्प्रदायिक जूगुलिं, जातिवादी जूगुलिं, छगू भाषाया पार्टी जूगुलिं थौं नेवाःतय्‌या विश्वास मरु। थ्व वास्तविकता खः। अय्‌जूगु कारणं यानाः पार्टी च्वंपिं झी पासापिन्सं नं चाहिँ छता ज्या छु यायेमाल च्वंगु दु धाःसा थौं पार्टी दुने थ्व छगू भाषा, छगू भेष, जिमि नेता, जिमिगु देश धइगु नारा नाप थ्व विरुद्धय् ल्वाये फु ला कि मखु? नेवाःतय्‌सं नं छितः व च्वइ। झी पार्टी दुने जिमि पार्टी अनुशासन धकाः धयाः पार्टीं छु छु धाल, गु ब्राह्मणवादी वं चाहिँ थःगु नीतियात, थःगु जातिवादी नीतियात वं चाहिँ कम्युनिस्ट चाहिँ सिद्धान्त थ्व हे खः। जिमिगु प्रजातन्त्रवादी कांग्रेसया सिद्धान्त थ्व हे खः धकाः इमिसं गुगु दुगुचिगु छ्यं क्यनाः स्वयादिसँ, खिचाया ला मीगु ज्या पार्टीसं यानाच्वंगु दु। थुकिया विरुद्ध पार्टी ज्या यानाच्वंपिं चाहिँ पासापिन्सं थुकिया विरुद्ध चाहिँ ल्वायेगु आँट दु ला कि मदु? नेवाःतय्‌सं थ्व स्वयाच्वंगु दु कि जिमि नेवाः नेतात थःथःगु पार्टी दुने थ्व गुगु चाहिँ नक्कली चाहिँ कम्युनिस्ट, थ्व गुगु नक्कली प्रजातन्त्रवादी नेतात लिसे ल्वानाच्वंगु दु ला कि मदु? व हे हिसाबं इमिसं छितः चाहिँ गुलि विश्वास यायेगु धकाः धयाः स्वयाच्वंगु दु। व कारणं यानाः थःथःगु पार्टी दुने थ्व गुगु चाहिँ कांग्रेस प्रजातन्त्रया नामय् थ्व गुगु ब्राह्मणवादी विचार मियाच्वन, कम्युनिस्ट सिद्धान्तया नामय् थ्व गुगु ब्राह्मणवादी विचार मियाच्वन, थुकिया विरुद्धय् चाहिँ संघर्ष यायेगु तसकं आवश्यक छता खँ थ्व। अले निता खँ, निता खँ छु ले धाःसा, अले पार्टी दुने नं संघर्ष यायेबलय् मेगु छता चाहिँ पार्टी दुने ज्या यानाच्वंपिन्सं मेगु छता यायेमाःगु ज्या छु ले धकाः धाःसा, पार्टीत छाय् चाहिँ ब्राह्मणवादी जुल, छाय् जातिवादी जुल, छाय् साम्प्रदायिक जुल धकाः धायेबलय् थौं पार्टी छगू जातिया नियन्त्रणय् धकाः स्वयादिसँ। इमिगु नेतृत्व स्वयादिसँ, इमिगु केन्द्रीय कमिटी स्वयादिसँ। अन छगू जातिया, छगू भाषाया नेतृत्व दु, नियन्त्रण दु। अय्‌जूगु कारणं यानाः पार्टी दुने च्वंपिं पासापिन्सं चाहिँ थःगु गुगु खः व नेतृत्वदायी समितियात समानुपातिक प्रतिनिधित्व दइगु पति यायेमाल। उकिया लागि संघर्ष यायेमाल, सःतेमाल। छि ला चाहिँ पार्टीम्ह नेवाः नेता खः नि। ल्वानादिसँ। छिगु पार्टी दुने केन्द्रीय कमिटी, छिगु पार्टी दुने चाहिँ थ्व नेतृत्व बीगु चाहिँ गुगु कमिटी समानुपातिक खः मखु स्वयादिसँ, मखुसा छिं सःतादिसँ। छिं सःतयाः छितः छु याये जुइ धकाः। छु ला चाहिँ छितः व्यक्तिगत नोक्सान जुइ फु, छिगु प्रमोसन मजुइ फु, तर चाहिँ छु ले धकाः धायेबलय् छिसं नमुना जूगु नि। अय्‌जूगु कारणं यानाः पार्टी दुने च्वंपिन्सं चाहिँ थःगु पार्टीयात समानुपातिक प्रतिनिधि जूगु पति चाहिँ संगठन दय्‌केगु लागि संघर्ष यायेगु आँट यायेमाल। अले अनंलि मेगु आः वइच्वंगु संविधान सभाया खँ। आः झीसं धयाथें याः, नेवाः स्वायत्त राज्य वइगु पति संविधान ला दइ मखुत। थ्व झीसं बांलाक हे स्यू वा। हला? न्हापा झीगु जातीय चाहिँ म्हसीका दइगु पति, झीगु जातीय म्हसीका दइगु पति संविधान चाहिँ दय्‌के फुगु अवस्थाय् थ्यन हे ला मवः। स्वयादिसँ नि सा। अबलय् झी दुई तिहाई बहुमत दु नि। दुई तिहाई बहुमत दल कि ला झीसं धयाथें याःगु संविधान दय्‌केत गाः नि। उबलय् ला मवः। आः दुई तिहाई मखु, एक तिहाई नं मदु। थ्व स्थिति झीगु म्हसीका दुगु संविधान चाहिँ मवइगु पक्का पक्की हे जुइ धुंकल। आः छ्यं दी वा। छितः छु वा म्हसीका चाहिँ मदुसां हे जिल ला? छितः थन चाहिँ गु थ्व साम्प्रदायिक, जातिवादी, ब्राह्मणवादी पार्टीतय्‌सं गय् गय् याइ, गय् गय् धाइ, छि व हे जक चाहिँ स्वीकार यानाः छि च्वनेगु खः ला? मखु धइगु जुल धाःसा छिं विकल्प ला बिचाः याये माल। छिगु न्ह्यःने वनेगु लँ ला छिं दय्‌के माल। इमिसं छितः इमिगु हे चाहिँ ल्यूल्यू यंकेत स्वइ। छितः चाहिँ छिगु चाहिँ लँ व मखु। छितः ला चाहिँ जि नेवाः खः। जिपिं थ्व चाहिँ नेपाल मण्डलया आदिवासी खः। थ्व नेपाल मण्डल जिमिगु आदिभूमि खः धइगु छिके थ्व दुसा, आः व सुजिब्यु छेँ का, सुजिब्याके चाहिँ थ्व जिगु छेँ खः, थुके जिगु अधिकार धकाः धयाः सुजिबं धाये फु ला कि मफु? मखु। अन न्ह्याम्ह वयाच्वं वःसां ज्यू, न्ह्याम्ह हयाः तये हःसां ज्यू, अन न्ह्यागु याःसां ज्यू। छु याये सुजिबं? थौं अथे जुयाच्वंगु। स्वनिगः झी नेवाःतय् आदिभूमि। थन न्हापा झीगु चाहिँ च्वय् बैगलय् चाहिँ लः वः, लः वः, न्हिन्हि लः वः। पुलांपिं सकसियां स्यू। आः स्वयादिसँ, छेँय् नं लः वः। न्हापा न्हिन्हि वइ लः। आः चाहिँ च्यान्हि झुन्हि छकः नं छुं ठेकान मरु। थ्व फुक्क छाय् जुल धाल धाःसा सुझिब्यू छेँय् भचा भचा गुगु लः वइच्वंगु खः। अन ला मनूत ला ह्वार ह्वार मातनय् छम्ह च्वन, च्वतय् छम्ह च्वन, एकदम चाहिँ छु ले धकाः धायेबलय् व नं छगू छेँय् ठीक जूगु लः ला का दक्वस्यां वं नं काल, वं नं काल। झीगु थ्व चाहिँ गुगु खः, थ्व कोर सिटी धाइ, शहरया पिने पिने ला फुक्क चाहिँ पिने वःपिं मनूत च्वने धुंकल। चक्का, चक्का, चक्का याना। लः, झीगु लःया मुहान धइगु मातातीर्थ, झीगु लःया मुहान धइगु सुन्दरी जस, झीगु लःया मुहान धइगु चाहिँ फुइजसी, झीगु लःया मुहान धइगु थुगु किसिमं छचाःखेरं लानाच्वंगु दु। बस पिने च्वंवं धमाधम झीगु लःया चाहिँ व पाइप, लःया मुहान चानाः न्हापालाक इमिसं निं चाहिँ लः कइ। थन थ्व झीगु स्वनिगलय् चाहिँ गुलि मनूत तयेगु ले? गुज्याःपिं मनूत तयेगु ले? थ्व ला थन च्वंपिं आदिवासी नेवाःतय्सं चाहिँ धायेमाःगु चिज, आदिवासी नेवाःत नाप चाहिँ सल्लाह यायेमाःगु चिज। कांग्रेस पार्टीं सल्लाह याः ला, कम्युनिस्ट पार्टीं सल्लाह याः ला, सरकारं सल्लाह याः ला, झी नाप मयाः। छाय् धकाः धाल धाःसा चाहिँ झी साप हे कमजोर। स्वयादिसँ, झी नेवाःत तसकं हे कमजोर जुल। व कारणं यानाः आः थ्व स्वनिगः, थ्व नेपाल मण्डल, थ्व जिपिं नेवाःतय्गु खः धकाः धयाः झी धाये फु ला कि मफु? मखु, थन न्ह्याम्ह वयाच्वं वःसां, न्ह्यागु हयातये वःसां, थथे सुंक च्वनीगु खःसा, छिं सीकादिसँ, थ्व नेवाःतय्गु आदिभूमि नेवाःत जुइ मखु। थ्व चाहिँ नेपाल मण्डल, थ्व स्वनिगलय् चाहिँ नेवाःत चाहिँ थनयापिं आदिवासी धाःपिं नेवाःत गन दु धकाः धयाः माः वने माःगु स्थिति पिहां मवइ धकाः झीसं धाये फइ मखु। व जूगु कारणं यानाः जिं न्हाचि व हे खँय् चाहिँ लिहां वये, व छु ले धकाः धायेबलय् आः झीसं पार्टीं पिने छु यायेगु ले? लँ ला माल नि, मखु ला? झी अथें चाहिँ तिनि तिनि न्हुयाः हालां जक ला छुं हे जुइ मखु, छु यायेगु ले? लँ माल नि धायेबलय् आः छगू हे जक लँ, व खः। आः झी नेवाःतय्सं हाकनं गणेशमानयागु चाहिँ गु वीरता खः, गु चाहिँ गणेशमानं चाहिँ गु साहस याःगु खः, गणेशमानं चाहिँ गु लँ ज्वंगु खः, पुष्पलालं गु लँ ज्वंगु खः, आः झीसं राजनीति यायेमाल। आः झी नेवाःतय्सं चाहिँ राजनीति यायेमाल। चाहे पसः तयाच्वंम्ह व्यापारी जुइमा, चाहे जागिर नयाच्वंम्ह कर्मचारी जुइमा, चाहे चाहिँ स्कुलय् आखः ब्वंकीपिं शिक्षक जुइमा, चाहे मेगु हे जुइमा, झी सकस्यां राजनीति यायेमाल। झीसं चाहिँ थथे ज्या यानाच्वंपिन्सं राजनीति यायेगु खः। छाय् धकाः धाल धाःसा चाहिँ ज्या मयात कि ला, छिं नयेत छु याये माली धकाः धाल धाःसा मनूतय्त चाहिँ ह्यय्काः नं वने माली, ख्यानाः नं वने माली। स्वयादिसँ, छि ला ठग जूगु नि, छि ला लुच्चा जूगु नि, थथे यानाः राजनीति याये फइ मखु। राजनीति यायेमाःगु जनताया लागि यायेमाःगु, जनता नाप मिले जुयाः यायेमाःगु। छिं चाहिँ मनूतय्त ठगे यानाः, ह्यय्काः, लुटे यानाः नइम्ह जुल कि ला राजनीति गनं याइ? व कारणं यानाः झीत माःगु धइगु हे ज्या यानाच्वंपिं, थःगु हे तुतिं चुयाः चाहिँ ज्या याइपिं। अय् जूगु कारणं यानाः झीत व्यापारीत माःगु दु, झीत कर्मचारी माःगु दु, झीत शिक्षक माःगु दु। इमिसं थःगु तुतिं थःम्हं हे चुयाः थ्व देशया लागि, थ्व नेवाःतय् लागि, थ्व समाजया लागि छुं याये धइगु झीके थ्व भावना माल, संकल्प माल। उकिं झी सकस्यां राजनीति याये माल। एक, आः राजनीति गय् यानाः याये? नकतिनि जिं धया, थौंकन्हय् पार्टीत साम्प्रदायिक जुइ धुंकल, जातिवादी जुइ धुंकल, ब्राह्मणवादी जुइ धुंकल। थिमिसं झी नेवाःतय् भिं मयात, आः याइगु नं खने मरु। आः बरु थिमित हे हीके मानि छता खँ थ्व जूगु कारणं यानाः आः मेगु निता खँ छु ले धकाः आः छु यायेगु ले धाल धाःसा आः झीसं झीगु म्हसीका राज्य, अय् धइगु माने नेवाः स्वायत्त राज्यया लागि झीसं चाहिँ नेवाः स्वायत्त राज्यया लागि ज्या याये धाइपिं नेवाःत झीसं चाहिँ छप्पँ जुइ माल। गन वनाः छप्पँ जुइगु? त्वालय् वनाः थौं तछेबहालय् झी मुना थें दु। आः थ्व असनय् च्वंपिं झीगु स्वायत्त राज्यया लागि ज्या याये धकाः धाइपिं, झी नं चाहिँ स्वायत्त राज्यया लागि छप्पँ जुइ धकाः धाइपिं, चाहे कांग्रेस पार्टीम्ह जुइमा, चाहे कम्युनिस्ट पार्टीयाम्ह जुइमा, चाहे पार्टी मरुम्ह जुइमा, आः व नेवाःतय्त चाहिँ छथाय् हइपिं मनूत माल थ्व असनय्। अथे हे तुं थौंयागु खँ नं व हे। थ्व झीगु स्वायत्त राज्यया लागि जि छप्पँ जुइ। स्वायत्त राज्यया लागि जिं ज्या याये धकाः चाहिँ धाइपिं, थःथिति च्वंपिं, 17 वडाय् च्वंपिं, छप्पँ याये धकाः धाइपिं मनूत छम्ह निम्ह पिहां वये माल। त्वालय् त्वालय् झीगु स्वायत्त राज्यया लागि। अले थ्व राजनीति चाहिँ आः चाहिँ साम्प्रदायिक जातिवादी ब्राह्मणवादीतय्गु ल्हातय् थ्व जिमिसं राजनीति त्वःते मखुत। थ्व राजनीतिक ख्यः जिपिं कब्जा याः वने धकाः धाइपिं, राजनीति याये धकाः धाइपिं नेवाःत त्वालय् त्वालय् न्ह्यःने वये माल। थ्व स्वायत्त राज्य झी नेवाःतय्गु थ्व गुगु छगू चाहिँ झीगु देश दय्केगु लागि थौं देश चाहिँ छगू जाति, छगू भाषा, छगू सम्प्रदायं गुगु नियन्त्रण यानातःगु दु। स्वयादिसँ, थौं जातीय राज्य, थौं चाहिँ छु ले धायेबलय् कांग्रेस नेतातय्सं, कम्युनिस्ट नेतातय्सं झीत छु धकाः ब्वःबियाच्वंगु दु धाःसा, छिपिं चाहिँ जातीय ल्वापु याइपिं, छिपिं देश टुक्रा याइपिं धकाः झीत ब्वःबियाच्वंगु दु। कांग्रेसं, कम्युनिस्टं, इमि नेतातय्सं। थ्व सरासर गलत खः। जबकि इपिं हे देशय् चाहिँ विखण्डन यानाच्वंपिं, देशय् अशान्ति न्यंकाच्वंपिं, अले थ्व देश स्यंकाच्वंपिं धइपिं हे थौंयापिं चाहिँ पार्टीयापिं नेतात खः। इपिं छगू जातीययापिं चाहिँ जूगु कारणं यानाः थ्व जूगु खः। झी ला छगू जातीय देशया विरोध याइपिं खः। झी ला छु याइपिं धाल धाःसा जिपिं नेवाःतय् पहिचान न्हापांनिसें दु। अय्जूगुलिं जिमित जिमिगु म्हसीका दुगुपति स्वायत्त राज्य माः धकाः झीसं धयाच्वनागु दु। थ्व झीगु प्रजातन्त्रया सिद्धान्त कथं मिले जूगुपति खँ खः। व कारणं यानाः आः झीसं आः छकः चाहिँ स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समिति व आदिवासी जनजातित छप्पँ जुयाः छगू आन्दोलन यायेत्यंगु दु। थ्व आन्दोलनय् नं झी ब्वति काये माल, उलि जक मखु, थ्व झीगु संघर्ष आः भचा ताःहाकः चाहिँ वनेगु खने दु, दच्छि निदँ स्वदँ प्यदँ वनेगु खने दु। अय्जूगुलिं यानाः झी सचेत जक जुयां मगाः, झी संगठित नं चाहिँ जुइमाःगु दु। धाःसा जिं धयाथें तुं असनय् छम्ह निम्ह बहादुर पिहां वये माल, थँहितिइ छम्ह निम्ह बहादुर पिहां वये माल, वंगलय् छम्ह निम्ह बहादुर पिहां वये माल। झी नेवाःतय्गु हक हितया लागि ज्या याइपिं गुलि नं नेवाःत दु, इमित चाहिँ छथाय् चाहिँ हयाः आः चाहिँ नेवाःत चाहिँ संगठित जुइमाल। थुकिया लागि थौं थन झायाच्वनादीपिं छिकपिं 101 बुद्धिजीवी, 101 नेता खः। छिकपिन्सं थ्व खँ छकः चाहिँ बिचाः यानादियाः थुकिया उपति ज्या झीत भाषण बीपिं जक दयां मज्यू। भाषणं चाहिँ राशन चाहिँ तयार जुइ मखु। अय् धइथें तुं थन भाषणं चाहिँ नेवाःत संगठित जुइ मखु, नेवाःतय् संगठन पिहां वइ मखु, नेवाःतय् संघर्ष पिहां वइ मखु। व कारणं यानाः भाषणया नाप नापं चाहिँ आः चाहिँ ज्या नं याइपिं त्वालय् त्वालय् चाहिँ क्वहां वनाः नेवाःतय्त संगठित चाहिँ यायेगु ज्याय् छिकपिन्सं चाहिँ छुं ई बियादी धइगु जिं आशा याये। सुभाय्।